सूतं शिरसा नमामि बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगताम् अजाड्यं वाक्पटुत्वं जन्मास्ममाप्तवेद आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। अस्मिन् ईशान्यभागस्य कलशे अस्मिन् आञ्जनेयस्वामी आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि शिवमावाहयामि ज्योतिमावाहयामि पूर्णमावाहयामि कुबेरमावाहयामि ईशानमावाहयामि इन्द्रायन्तदिक्पालकदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि। आवाहित देवता प्राणप्रतिष्ठापनमहामन्त्रस्य रुद्रसामतरुणां चन्दांसे प्राणयज्ञप्रदा देवतानां बीजं ब्रह्मजक्तिरेङ्गिरकुण्डः कर्दलवृष्टाभ्यन्मनां हृदयान्मारं जलदस्वारं जगाटारं गोजान्वं नक्षत्रवास्तवः